अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि सां मां अवां जी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हर पार्टी चूंडुनि खां अॻु तब्दीली जूं, आवाम खे रिलीफ ॾियण जूं ऐं आवाम जा अहंज घटि करण जूं ॻाल्हियूं कंदी आहे, वाइदा कंदी आहे। पर उहा ई पार्टी जॾहिं इक़्तिदार वठंदी आहे, आवाम मथां हुकूमत कंदी आहे, त खेसि शायदि पंहिंजूं ॻाल्हियूं, पंहिंजा वाइदा विसरी वेंदा आहिनि। इन साॻी रिवायत खे हिन नई जमहूरी हुकूमत बि बरक़रार रखियो आहे। आवाम खे रिलीफ ॾियण ऐं महांगाई घटि करण जूं वाइदा ऐं ॻाल्हियूं कंदड़ इन हुकूमत आवाम मथां महांगाई जा नवां बार किराए छॾिया आहिनि। आवाम मथां महांगाई जो नओं बम किरायो आहे। हिन हुकूमत फ़ोन ते टैक्स लॻायो आहे, CNG ऐं पेट्रोल जा अघ वधिया आहिनि ऐं गॾोगॾु बिजली खे पिणु महांगो कयो वियो आहे। इन जा आवाम ते कहिड़ा असर पवंदा ऐं मुआशी तौर ते जेको आहे सो आवाम केतिरे क़दुरु इन सां मुतासिर थींदो, हिन ते ॻाल्हाइण लाइ असां स्टूडियो में महिमान आहिनि तर्ज़े निगार प्रोफेसर KS नागपाल साहब। वॾी महिरबानी प्रोफेसर साहब, मां प्रोग्राम में आया। प्रोफेसर साहब, शुरू त इन खां कंदासीं त वॾियूं वॾियूं तब्दीली जूं दावाऊं कयूं वेंदियूं आहिनि, आवाम खे रिलीफ ॾियण जूं ॻाल्हियूं कयूं वेंदियूं आहिनि। तव्हां सम्झो था त हिन वक़्त ताईं उहे ॻाल्हियूं, उहे दावाऊं पूरियूं थी सघियूं आहिनि? ॾिसो, सियासत जंहिंखे असां चऊं था, लफ़्ज़ सियासत हिकिड़ी माना थो रखे। असां पंहिंजे आम वाहिपे वारी ॿोली में चवंदा आहियूं त बाबा मूंसां सियासत थो करीं छा। जेकॾहिं तव्हां हिन जी रीड बिटवीन द लाइन्स कयो त माना धोखो थो करीं छा। ठीकु आहे, असां चवंदा आहियूं न बाबा सियासत न कर मूंसां, माना ॻाल्हि हिकिड़ी चइबी कभी बि। सुपना विकण बान बाबा, वोट कीअं मिलंदा? ख्वाबनि सां मिलंदा। तव्हां ग़रीब खे ख्वाब ॾेखारियो, माण्हूअ जो, आम माण्हू जो, मैन इन द स्ट्रीट, मुल्क जे कंहिं बि शइ सां वास्तो न आहे, पेट सां वास्तो आहे। माण्हू हिकिड़ो इक़्तिसादी जानवर आहे, सोशल एनिमल वारी ॻाल्हियूं वयूं। माण्हू थिए सची ॻाल्हि करे। सिट आहे त जीअण कारण जेॾियूं मूं वॾा वस कया। माण्हू चौखुंबो ॿधल आहे महांगाई जे धागनि में। उनखे सवले तरीक़े सां वोटनि लाइ आमदा करण जो तरीक़ो आहे त बाबा असां तव्हां जूं शयूं सस्तियूं कंदासीं, तव्हांखे जीअण जो रिलीफ ॾींदासीं, तव्हां पंहिंजी ज़िंदगी आराम सां गुज़ारे सघंदव। वोट ॾिनासीं, माण्हू ख़ुशि थिया, झुमरियूं हयूं, नचिया, मिठाइयूं विरायूं त असांजे लाइ। ऐं इहो को हिन हुकूमत न कयो आहे, हर हुकूमत कयो आहे। जीअं मूं अर्ज़ु कयो त सियासत जी माना हाणे इहा थी वई आहे। जॾहिं त मुंहिंजे नज़र में सियासत इबादत आहे, जेकॾहिं उहा ख़िदमत करे माण्हुनि जे सहज लाइ वाक़ई कई वञे। जेकॾहिं इल्मी ॻाल्हि चइजे त हिननि जे वस में ई न आहे। न चाहींदे बि हिननि खे ही टैक्स हणणी पई, जेका कंहिं बि सूरत में GST लागू करणी न हुई। ही ॼाणनि पिया त असां कहिड़ा वाइदा करे आया आहियूं। ऐं हींअर अवाम जी हालत इहा आहे त 2 वेला रोटी खाईंदो हो, उहा 2 वेला वारी मानी हाणे 1 वेले ते पहुती आहे। ऐं जेको मज़दूर सुबुह जो बच्चनि जे रोज़ीअ जा सपना खणी अॻियां वञी वेही थो रहे, तव्हां ॾिठो हूंदो कतारूं लॻियूं पयूं आहिनि मज़दूरनि जूं, के रंग वारा आहिनि, के राज़ा आहिनि। मज़दूरी मिली वञे असांखे। 50% माण्हू मोटी था वञनि, उहे पंहिंजे बच्चनि खे छा खाराईंदा? अॻे उहो छा खाराईंदा हुआ त बाबा 5 रुपए जा बसर वठी आ, उन खे भाॼी ठाहे 3 रुपए जी मानी वठी आ। हाणे 8 रुपए जी मानी आहे ऐं 40 रुपए किलो जा बसर। हाणे ही आहे माण्हू जो जियापो खसणु। बिल्कुलु आम माण्हू जी ॻाल्हि करणु घुरिजे न, जेको हिन मुल्क जो अवाम आहे, जंहिंखे असां अवाम चऊं था न, उहो मज़दूर आहे, उहो हारी आहे। असां वटि त वॾे में वॾो तइदाद हारियुनि जो आहे। ही ज़रई मुल्क आहे। ऐं ॾियाड़ी ते कमु करण वारो उजरत वारो माण्हू आहे। जिते बि वञो दुकान ते कमु कंदड़ माण्हू आहे। ऐं मैकेनिक्स आहिनि, उन्हनि वटि कमु कंदड़ छोकिरा आहिनि। त ही सभई इन ख़ुशीअ में हुया त असांजी रोज़ी सहजी थींदी, त उहा अहिंजी थी पई आहे, अञा अहिंजी थी पई आहे। जो माण्हू सब्ज़ी वठणु वञे थो, गोश्त छॾियो, मुर्गी माशाला एॾी सस्ती थी वई आहे जो 400 रुपए में किलो खणी वञो। हाणे माण्हू वटि 400 रुपया किथां अचनि? 150 रुपए जी किलो मुर्गी हुई, हाणे 400 रुपए किलो आहे। TV खोले ॾिसो, हुकूमत चए थी न न उहा तव्हांखे 250 रुपए किलो मिलंदी। दुकानदार चए थो बाबा वठे त वठ, न वठे त दुकान ई बंदि करे। जिते छापा लॻनि था उहो दुकान बंदि करे था वञनि।
हाणे अचो सब्जियुनि जी ॻाल्हि कयूं। सब्जी कचालू 80 रुपया, टमाटा 80 रुपया, भिंडियूं 80 रुपया, गोभी 80 रुपया। भला गाह खाइजे। हाणे हीअ जेके खाइण वारियूं शयूं आहिनि उहे असांजे वस खां ॿाहिरि आहिनि। हिकिड़ो माण्हू जेको ॾियारी ते 500 रुपया बि नथो कमाए ऐं जॾहिं तव्हां सामान वठण वञो था, दाल अटो 42 रुपया किलो, हाणे उहो छा वठी ईंदो पंहिंजो सौदो? माना उनजो हिकिड़ो वेलो बि जेको जेकर उनजे घर में 5-6 भाती आहिनि त इहो हिकिड़े वेले ते मस किलो भाॼी पूरी कोन थी पवे। नथी पए। मूं अर्ज़ु कयो त ऐं असां वटि वरी ग़रीबनि जी बरकत आहे, उन्हनि खे ॿार वधीक पवनि, छो त शऊर थोरो घटि आहे ऐं 7-7 ॿार 10-10 ॿार। ॿारनि जी ॻाल्हि ते यादि आयो त खीर 80 रुपया किलो आहे। हिकिड़ी माई खे रोंदे मूं ॾिठो त मां जॾहिं 40 रुपया किलो खीर हो त अबा मां पाउ खीर जो वठी ईंदी आहियां। घर जा सभई भाती चांहि खे अछो करे पीअंदा आहियूं, हूंदी कारी आहे पर उहो पाउ खीर जो विझी रंग हुनजो मटाईंदी आहे। हाणे उहा 40 रुपया वारो खीर जॾहिं 80 रुपया थी वियो आहे त हुन अधु पाउ में त हुनजो कमु न हलंदो न, उहो छा वठी ॾे? ही माण्हुनि जा रियल माण्हुनि जा अहंज आहिनि जिन खे वक़्त जी हुकूमत जवाबदार आहे सहज करण लाइ। त हिननि माण्हुनि खां जियापो खसियो आहे, मां त ईअं चवंदुसि। अच्छा प्रोफेसर साहब, हे जेके टैक्स लॻाया विया आहिनि, कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं वधायूं आहिनि, इन ते त बाद में अचूं था। हिन वक़्तु ॻाल्हि हले पई आम वाइपे जूं जेके शयूं आहिनि महांगियूं थियूं आहिनि। अञा 2013 ऐं 2014 जो जॾहिं बजट आयो त उन खां अॻु में ई जेके आहिनि शयुनि जा रेट चढ़ी विया हुआ मार्केट में। जॾहिं त गवर्नमेंट इहो पई चए त न उहे साॻिया अघ पुराणा बरक़रार आहिनि, चेक एंड बैलेंस न आहे रहियो। दुकानदारनि जी मर्ज़ी आहे की सभु केतिरे में था बसर ॾियनि, केतिरे में था पटाटा ॾियनि, केतिरे में मुर्गी था ॾियनि, घणे था गोश्त खपाइनि। त इहो चेक एंड बैलेंस कंहिंजी ज़िमेदारी आहे? ऑफकोर्स हुकूमत जी ज़िमेदारी आहे। इहे हिन में त ॿियो थाट आहे ई कोन ऐं हर सुलझल माण्हू इहा ॻाल्हि सम्झी सघे थो त हाणे लिस्ट ॾियणु इहो सभिनी खे ख़बर आहे त बाबा पंहिंजे दुकान ते हर शइ जे मथां हिकिड़ी लिस्ट हणो। हाणे मां तव्हांखे रियल ॿुधायां थो त मां जॾहिं दाल वठणु वियुमि त हुनजे मथां लिस्ट बिल्कुलु लॻल आहे, चांवरनि जे मथां लिस्ट लॻल आहे ऐं जेका दुकानदार मूंखे क़ीमत ॾिए थो उहा ॾेढुणी ॾिए थो। मां चयोमांसि हे छाजे लाइ लिखियलु आहे? चईं इहो सरकारी ऑफिसर लाइ लिखियलु आहे। हीअ सरकारी ऑफिसर लाइ जेको छापो हणंदो उनजे लाइ लिखियलु आहे। तव्हांखे वठिणो आहे त हीअ मूंखे हिन में अघ में मूंखे ई नथी पए त मां तव्हांखे ॾियां कीअं? हाणे ॿुधायो त मां हुन दुकानदार सां कीअं विढ़ां? हिन अघ में मूंखे ई नथी पए जेको मां सरकारी तरफ़ लिखियोसि। फॉर एग्ज़ाम्पल जी मूं हींअर ज़िक्र कयो त बाबा मुर्गी जो गोश्त 250 रुपया हलायो, 250 रुपया तख़्ती हणंदो। मां वेंदुमि बाबा चईंसि 450 रुपया, हूअं 400 रुपया ॾियूं था, वधि में पंहिंजे हुजे करे मुनाफ़ो छॾियां मां 450 रुपया किलो तव्हां वठो। बाबा हीअ जो तख़्ती आहे चई आहे छापे लाइ तख़्ती आहे। किन त तख़्तियूं ड्राए छॾियूं आहिनि, स्लेटूं लड़कंदियूं आहिनि, हाणे उहे स्लेटूं ख़ाली आहिनि ऐं के हणनि था त उहे सिधी ॻाल्हि खोले चवनि था त बाबा जीअणो असांखे बि आहे। सो ॻाल्हि इहा आहे त माण्हू सचाई सां शयुनि जो तजियो करे। तव्हांखे सब्सिडी खाधे जे शयुनि ते ॾियणु घुरिजे। ॻाल्हि इहा आहे त अगरि तव्हां प्लानिंग था कयो, तव्हां वटि हेॾी सारी फ़ौज आहे मुशावरत लाइ जेके तव्हां माण्हू खणो था, पर इहो त मिड़ी कंहिंखे ख़ुशि करिणो आहे। सचाई त असां ॼाणूं था तव्हांखे पाण खे ई करिणो आहे त सब्सिडी जंहिं शइ ते ॾियणु घुरिजे। पर मूं जीअं मुंड में तव्हांखे चयो त हिननि जे वस में ई न आहे, ही न पिया चाहिनि त लॻायूं। अच्छा प्रोफेसर साहब, ये जेको सरकारी अघ जो चार्ट या स्लेट ते या जेका चार्ट शीट लॻाइण जी तव्हां ॻाल्हि कई, इहे शीटूं लॻल त हुजनि थियूं, इहे पोइ सरकार तरफ़ां दुकानदारनि ताईं पहुचायूं बि वञनि थियूं, पर इहो छा आहे जो छा इन ते इन तरह छापा नथा लॻनि या को मॉनिटरिंग अहिड़ो सिस्टम नथो जुड़े? छो त इहे शिकायतूं आम आहिनि त ॾेखारण जा हिकिड़ा ऐं ॾियण जा ॿिया, त माण्हू विड़ी त नथा सघनि। तव्हां वारी ॻाल्हि त दुकानदार पोइ चवनि था वठो त वठो, न त तव्हांजी मर्ज़ी आहे। छा त हुननि खे नथो पए। हा, छापा लॻनि था किन जॻहियुनि ते, केतिरनि टीवीज़ में तव्हां ॾिसंदव त रिपोर्ट बि कयो थो वञे, लाइव ॾेखारे थो वञे त छापा लॻनि था। उन माण्हू खे जेको फाथो उनखे तव्हां ॾंढु हणंदव, हुनजो दुकानु बंदि कंदव। पर ॻाल्हि इहा आहे त जीअणो त आहे न माण्हू खे, कारोबार त करिणो आहे न, त उहे सभई ॻाल्हियूं नथियूं करे सघजनि। छा लाइ त हीउ हिकिड़ो ज़ोरी ज़बरदस्ती मञाइण वारो कमु आहे। रियलिस्टिक तॾहिं थी सघे थो जॾहिं गवर्नमेंट इन ते सब्सिडी ॾिए ऐं खाइण जूं शयूं सभई, उहो अटो हुजे, गेहु हुजे, भाॼियूं हुजनि, दालियूं हुजनि, उन्हनि ते तव्हां पंहिंजी बजट कटौती करे सब्सिडी ॾियो। करे सघिजे थो तव्हां जूं अलाए केतिरनि हिननि ते बजट जा जेके पैसा आहिनि
तव्हांजा पंहिंजा जेके घर ॾिसो वञी, घर सां मतिलबु आहे त वज़ीर आला हाउस ॾिसो, तव्हां गवर्नर हाउस ॾिसो, वज़ीर आज़म हाउस ॾिसो, 80 लख रुपया डेली ख़र्च आहे, 80 लैक्स रुपीज़। हाणे जेकॾहिं तव्हां हुन मां 40 लख कयो, 40 लख खाधे पीते जी सब्सिडी थी ॾियो सभई हाउसिस, त केतिरो फ़र्क़ु पई सघे थो। त ॻाल्हि आहे त छा ते करणु घुरिजे उहो कोन थो कयो वञे। बाक़ी ज़ोरी इम्प्लीमेंट कराइण खां माण्हू खे चयुमि त पकड़े वञनि था, उनखे जेल में विझो, तव्हां हुनखे ॾंड हणो, पर उहो छा थो करे सघे। जॾहिं हुन चयो त मूंखे ई एतिरे में नथी पए त मां हिन अॻिते ॾेई कीअं थो सघां। रहियो सुवाल यूटिलिटी स्टोर जो, जेको बार बार तव्हां ॿुधंदा हूंदव असां, हाणे यूटिलिटी स्टोर ते हिकिड़ो मज़दूर पंहिंजी मज़दूरी छॾे कीअं वेंदो? उते माशाअल्लाह रुॻो 50 माण्हुनि जी कतार हूंदी आहे, वधीक न हूंदी आहे। अच्छा, वरी हाणे चवंदा त बाबा तव्हांखे जेकॾहिं खंडु घुरिजे, खंडु बिल्कुलु सब्सिडाइज़ रेट्स ते असां ॾियूं था, त तव्हां हुन सां गॾु 4 शयूं ॿियूं बि वठो। हाणे हुन वटि पैसा ई न आहिनि, रुॻो खंडु लाइ पैसा खणी सघे थो वधि में वधि, उहो 4 शयूं किथां वठे? त इन लाइन जो टाइम कंहिं वटि हुजे ओतिरो ई हुनजी रोज़ी वई न। त इहे सभई शयूं गौर तलब आहिनि। ॿियो, हर कंहिंजे रीच में न आहे यूटिलिटी स्टोर। हर माण्हू एतिरो वांदो न आहे जो एतिरी लाइन में वञे, उन दुकान ताईं पहुचे। ऐं ॿियो, यूटिलिटी स्टोर हर हंधि ॻोठनि में मौजूदु न आहिनि। त अच्छा, उन्हनि जी सब्सिडी बि हिकिड़े महीने लाइ हलो। फॉर एग्ज़ाम्पल, जेकॾहिं असां उनखे क़बूल बि कयूं था त रमज़ान शरीफ़ जो हिकिड़ो महीनो, अच्छा, मां पर्सनली बि इहो कयो आहे। जॾहिं असांखे लेक्चरर्स मां ऐं पैसा घटि हूंदा त मां बिल्कुलु पर्सनली वियो आहियां। त उन में इहो थींदो आहे, 3 भेरा पंधु कयुमि, खंडु न आई आहे। हाणे ॿुधायो, जवाबु ॾियो त मां घर वारनि खे चवां त तव्हां खंडु न खाओ, ॿिए भेरे वियुमि, खंडु न आई आहे। हीअ कॉमन शइ आहे। त हुनजा काफ़ी लूप होल्स आहिनि ऐं उहो अवाम जी, मां हिकिड़ो अवाम जी हैसियत में सभु कुझु कयो आहे। मूंखे ख़बर आहे, हिननि रेट्स जी मूंखे ख़बर आहे त अवाम केतिरी ॾुखियाई मां हिन वक़्तु गुज़री रहियो आहे। ब्रेक जो वक़्तु है, ब्रेक खां पोइ कंटिन्यू कयूं था। नाज़रीन, वक़्तु है ब्रेक जो, वठूं था ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। प्रोफेसर साहब, ये जेको पेट्रोल ऐं CNG जा अघ वधाया विया आहिनि, इनखे तव्हां कीअं था ॾिसो? तव्हां सम्झो था त इन जो आम माण्हू ते सिधो सो असरु पवंदो? वाइपे जूं शयूं त अॻ ई चोट चढ़ियल आहिनि, वधीक उहे महांगियूं थींदियूं। ॾिसो, पेट्रोल ऐं CNG ज़राए आमदरफ़त जेको अचु वञु वारो सिस्टम आहे, हाणे दुकानदार जेके बि वॾा मार्केट्स आहिनि असां वटि, ख़ासि करे कराची में, लाहौर में, मतिलबु जेके बि वॾा शहर आहिनि या जिते बि तिजारत वापारु थिए पियो, त उहो इन जे थ्रू थींदो। हाणे जेकॾहिं महांगाई जे करे ई तव्हां पेट्रोल या CNG ते 26% तव्हां वधायो, इन महांगाई जे करे जॾहिं किरायो तव्हां खां ॾेढुणो वरितो वेंदो त 50% जो दुकानदार 100% करे छॾींदो, हू ॿीणो कंदो। छो? हुनखे वरी उतां माल अॻिते बि पहुचाइणो आहे। त हाणे जेकॾहिं तव्हां 2 रुपया बि वधायो था पेट्रोल ते, त उहो माण्हूअ खे 5 रुपया पवंदा। यानी हिकिड़ी शइ जेका हुनखे सपोज़ गिहु हुनखे मिले थो त उहो 5 रुपया महांगो मिलंदो। हाणे जेको गिहु हुनजे पहिरें ई पहुच खां ॿाहिरि हो, उहो जॾहिं 5 रुपया वधीक थी पवंदो, माण्हू छा थींदो? हीउ क्राइम काॾों थो अचे। असां अंग्रेज़ी में चवंदा आहियूं, हंग्री मैन इज़ एंग्री मैन, ऐं पॉवर्टी ब्रीड्स क्राइम। यानी बेइंतहा गुरबत जुर्म खे जनम ॾे थी। माण्हू खे जीअणो त आहे न। जॾहिं सभई वसीला मथां बेरोज़गारी, तव्हां तालीम जी डिग्रियूं बि हासिलु कयो, तव्हांखे डिप्रेशन, चौधारी ॾिसो न, हीअ समाजी साइंस आहे। केतिरियूं डिसहार्टनिंग हालतूं आहिनि, माण्हू जीअण मां तंग थी पियो आहे। ऐं जॾहिं कंहिंजी चुल्ह नथी तपे, हिकिड़ो वेलो बुख कढंदो, 2 वेला बुख कढंदो, काॾे वेंदो? जेके सफ़ा शरीफ़ माण्हू आहिनि उहे पाण मारे था छॾनि, दरिया में टपो था ॾियनि, माई पाण खे रेले ठां ॾेई छॾियो। हीअ रोज़ जे ख़बरूं आहिनि। घरू परेशानी खां अमराद ख़ुदकशी करे छॾी। त जेके माण्हू नथा पुॼी सघनि, जंहिंजो ॿियो वस नथो हले, उहो पाण मारे छॾनि। औरत पंहिंजे बच्चनि खे सां राइस कैनाल में टपो ॾिए थी। हीअ रोज़ जूं ख़बरूं के ख्वाबनि जूं न आहिनि। ऐं जेके पाण खे मुड़ुसु माण्हू सम्झनि था, उन्हनि खे गुस्सो थो अचे। जेके थोरो सिस्टम ॼाणनि था त मुंहिंजे सॼे हिन महिनत, मुंहिंजे हिन हक़ ते कंहिं दाड़ो हयो आहे,
उहे गन खणनि था। ॿियो ग़लति तरबियत तालीम ऐं तरबियत वारी ॻाल्हि जेका आहे न जेको मुआशिरे खे बहितर कंदो आहे न उहा तालीम आहे ऐं तरबियत त सरे खां आहे कोन अॼु जे तालीम में। नतीजे में माण्हू खोखलो आहे सफ़ा। पोइ चौधारी ॾिसे थो बाबा हे बहितरीनु तरीक़ो आहे गन खणो, पोइ ही धाड़ा, पोइ अॻुवाऊं, पोइ भताखोरी ऐं इन में जेको माण्हुनि जो तइदाद मरे थो। तव्हां सम्झो था त महांगाई वधण सां मुल्क में क्राइम बि वधे थो? 100%। मूं तव्हांखे इन खे रेशनल ॿुधायो न, मूं तव्हांखे सॼी इहा तस्वीर ॾेखारी त कहिड़ी तरह पावर्टी ब्रीड्स क्राइम। माण्हू छा कंदो? तंग आयद जंग आयद, हंग्री मैन इज़ एंग्री मैन। विढ़ंदो, उहो तोड़ फोड़ कंदो, उहो एनर्की पैदा कंदो। त सभ खां पहिरीं माण्हूअ जो जियापो ॾियो, पढ़ियल गढ़ियल माण्हुनि खे रोज़गार ॾियो। वेलफेयर स्टेट आयो त जेकॾहिं नथा रोज़गार ॾेई सघो त हुननि खे मिनिमम 25,000 घर ते पहुचायो, मिनिमम टू। छो त हिन खां घटि वसीलनि में ज़िंदगी नथी गुज़री सघे। सही जी। हिकिड़ो मास्टर्स कयूं वेठो आहे, हिकिड़ो BE करे वेठो आहे, हिकिड़ो MBBS करे वेठो आहे। हेॾनि सारनि पैसनि ऐं हेॾनि सारनि जी महिनत सालनि खां पोइ कंहिं माण्हूअ खे हिकिड़े 20,000 वारी जॉब नथी मिले, 25,000 वारी जॉब नथी मिले त केॾो डिप्रेस थी वेंदो। त पाण खे नाकारा सम्झंदो, ज़मीन ते ॿार सम्झंदो। त ही उहे सभई शयूं आहिनि समाजी तरह जेके माण्हूअ खे बेराह रवी जी तरफ़ वधाइनि थियूं। या त मूं चयो त ॿ तरीक़ा आहिनि, या त ख़ुदकशी कयो। गवर्नमेंट चाहे त प्लानिंग सां घणो कुझु करे सघिजे थो। जेकॾहिं हू माण्हुनि खे रिलीफ ॾियणु चाहे त नंढा नंढा रोज़गार जा तरीक़ा ॾेई सघजनि था। जेकॾहिं तव्हां नौकिरियूं नथा ॾेई सघो हा त उनखे तव्हां ज़रई मुल्क आहे, एग्रो इंडस्ट्रीज़ हणाए उन्हनि में माण्हुनि जी खपत कयो। हिते त जेके इंडस्ट्रीज़ हुयूं उन्हनि खे बि बंदि थो कयो वञे। हाणे कहिड़ी ज़बरदस्त स्टील मिल हुई शहदादकोट में, टेक्सटाइल मिली बहितरीनु कपिड़े ठाहिण वारियूं, उहे आडाणा ई ख़तमु करे छॾिया, विकिणी छॾियूं, प्लाट विकिणी। अच्छा, जेके पेट्रोल ऐं CNG जा जेके अघ वधाया विया आहिनि इन सां आम शहरी जेके रोज़ पब्लिक ट्रांसपोर्ट में सफ़र कंदा, लखे हज़ारे माण्हू आहिनि जेके बसुनि में, वैगननि में, रक्षाउनि में सफ़र कंदा। हाणे तव्हां वारी ॻाल्हि त जिते हिननि 2 रुपया वधाइनि त आम माण्हू त हुनजो 5 रुपया असरु पवंदो। बिल्कुलु। त उहे माण्हू कीअं सफ़र करे सघंदा जेके सुबुह वञनि था शाम अचनि था? ऐं असां वटि CNG उन खां पोइ वरी बंदि बि रहे थी, हिकिड़ो ॾींहुं खुलियल आहे त हिकिड़ो ॾींहुं बंदि आहे। उअं ई ट्रांसपोर्ट में जेको आहे सो रश रहे थी, माण्हू बी करे बसुनि जे मथां चढ़ी करे वञनि था। मथां वरी ही नई सूरत हाल। अच्छा, केतिरनि रिक्शाउनि वारनि खे जॾहिं उन्हनि खां चइजे थो फलाणे पासे खणी हलो त जंहिं जॻह ते पहुचाइण लाइ 50 रुपया भरींदासीं, हुन चयो त 200 रुपया। तो एतिरो छो? चई बाबा अॼु CNG बंदि आहे, मुंहिंजो पंहिंजो 125 रुपयो ख़र्चु ईंदो त मां घर ॾे त कुझु खणी वञा न, त मूंखे 200 रुपया ॾियो। केतिरा रिक्शा बंदि करे वेठा आहिनि, मतिलबु छो त हुनजी रोज़ी नथी थिए, एतिरा पैसा नथा मिलनि जो घर खणी वञनि जंहिंमां बचनि जो गुज़र्स थिए। माण्हुनि खे चइनी तरफ़नि खां सोघो कयो वियो आहे बाक़ाइदे। त हिन अघु वधाइण सां आम माण्हू ते, इवन जीअं चुम त रिक्शा वारो बि मजबूर आहे त मूंखे उहा कमाई नथी थिए, मां बीठो आहियां। आम माण्हू बस जी तलाश में आहे, चुंची जी तलाश में आहे। केतिरनि हंधनि ते त माण्हू पंधि बि वञे थो। केतिरा अहिड़ा माण्हू आहिनि जिन वटि उहे चुंची जा 10 रुपया बि न आहिनि। उहे वीचारा 1.5 मील पंधि वञी पंहिंजो कमु कनि था। त आम माण्हू जी हालत खे ॾिठो वञे, उनखे रिलीफ पहुचायो वञे। साॻी कम्युनिकेशन जेका तव्हां मोबाइल सिस्टम सां करे छॾी, हिकिड़ो एॾो वॾो सुख हो। मां चवां थो त हर कंहिं शइ जा 2 पासा थियनि था। मोबाइल जेको मैसेज पैकेज हुयो, जॾहिं तव्हां उन जे थ्रू पंहिंजी कॉल बचाए अलाए केतिरनि माण्हुनि खे मैसेज जे थ्रू पंहिंजी ॻाल्हि कन्वे करे सघंदा। मॉडर्न ॻाल्हि इहा आहे त अॼु जूं सभई दावतूं, उहा तोहर हुजे, शादी हुजे, का गैदरिंग हुजे, को फंक्शन हुजे, असां मोबाइल मैसेज जे ज़रिए जेके फ्री पैकेजिस मिलनि था उन में तव्हां जेको आहे सो हलायो था। हींअर 100 रुपयनि जे मथां 41 रुपया टैक्स जॾहिं कटिजी वेंदो त बाक़ी पैसा छा बचंदा ऐं पैकेजिस सभु महांगा थी वेंदा, ॾेढुणा थी वेंदा। त जेको 25 रुपए में SMS पैकेज मिलंदो उहो हाणे 35 रुपए में मिलंदो। त चवण जो मतिलबु आहे त माण्हू खां इहो हिकिड़ो वॾो सुख आहे ऐं प्राइवेसी। माण्हू पंहिंजी ॻाल्हि रखी सघंदो हो, हर कंहिं वटि पंहिंजी मोबाइल हुई। त हाणे हीअ शइ बि माण्हुनि खे महरूम थो कयो वञे। त केतिरा माण्हू जेके मां अखियुनि सां ॾिठो आहे, जॾहिं बैलेंस विझाइण वञूं था त 20 रुपए जो बैलेंस ॾियो,
15 रुपए जो बैलेंस हाणे तव्हां 5 रुपए जो 50 रुपए जो बैलेंस नथा विझाए सघो। अच्छा, हिन सां हिकिड़ो त जेको कम्युनिकेशन गैप जेको आहे हिन सां वधंदो, माण्हू घरां निकिरे थो त अॼुकल्ह जेके असां वटि हालात आहिनि त राब्ते जो हिकिड़ो सवलो सस्तो ज़रियो माण्हुनि जो बणियल रहियो, हर माण्हू फ़ोन वठी रखंदो त घर पंहिंजे ॻाल्हाए सघे, हालात ख़राब था थियनि, माण्हू किथे तरसी थो पए, देरि सवेर थी वञे, इहो बि सिधो सो तव्हां सम्झो था त आम माण्हू ग़रीब तबिको ई ॼण पीड़जंदो हिन में? बिल्कुलु। हाणे जेकॾहिं तव्हां हिन शहर जी हैदराबाद कराची जी ॻाल्हि कयो, कराची स्पेशली हिकिड़ी गैर महफ़ूज़ शहर जो नालो आहे, जंहिंमें हर कलाक में माण्हू खे ख़ैरियत जी ख़बर पए त माण्हू ख़ैर सां वेठो आहे, उते को बम न फाटो आहे, का गोलियूं न हलियूं आहिनि। उनजो बहितरीनु तरीक़ो हूंदो त बाबा तव्हां फ़ोन करे पुछी सघो। हाणे जी मूं अर्ज़ु कयो त 41 रुपया त विझाइण सां ई तव्हांजा कटिजी विया, 41.5 रुपया, हा 41.5 रुपया विझाइण सां कटिजी। उन खां पोइ जेका कॉल तव्हां रुपए में कंदा उहा हाणे 3 रुपया थींदी। हाणे 3 रुपया मिंट बि बर्दाश्त कोन थींदो आम माण्हू खां। घर में बाबा हिकिड़ी छोकिरी यूनिवर्सिटी वई आहे, हिकिड़ो छोकिरो नौकिरी ते वियो आहे, मुड़ुसु डॉक्टर आहे या प्रोफेसर आहे या कम ते वियो आहे, त हाणे उन्हनि खे बार बार फ़ोन करे पुछी कोन सघिबो। त इन सां कम्युनिकेशन जा जेके ही असांजा सस्ता ज़रिया तमामु, उन्हनि खां बि महरूम कयो पियो वञे। जी मूं चयो त उहे सभु माण्हू जेके 30 रुपया 20 रुपए जो बैलेंस विझराईंदा उहे त मोबाइल रखी न सघंदा। जी मूं पंहिंजनि वेझनि माण्हुनि खे ॾिठो आहे। अच्छा, पाकिस्तान हिकु ग़रीब मुल्क आहे, घणी आबादी गुरबत जेका आहे असांजे मुल्क में घणी आहे, त असां वटि अक्सर ईअं ई थींदो रहियो आहे त जॾहिं बि बजट पेश कयो वियो आहे या हुकूमत जूं पॉलिसियूं अहिड़ियूं रहियूं आहिनि जंहिंसां आवाम ते वधीक बोझ पए। चवंदा इहे आहिनि त मईशत कमज़ोर आहे, मईशत कमज़ोर आहे, हिन जो तव्हां नथा सम्झो त मईशत मज़बूत कीअं थींदी? आवाम मां तव्हां केतिरो पैसो कढंदो, आवाम ते तव्हां केतिरो टैक्स हणंदो, आवाम किथां ॾींदो एतिरो पैसो? रोज़गार जा वसीला बि असां वटि कोन्हनि के। इहे ॿई ॻाल्हियूं छो आहिनि? मां चवंदुमि त पहिरीं इहो क्वेश्चन करणु घुरिजे, असांखे इहो ॼाणणु घुरिजे वसीला काॾे विया। हिन मुल्क जहिड़ो शाहूकार मुल्क वसीलनि जे लिहाज़ खां दुनिया में को हुजे, मौसमूं सभु तव्हां वटि आहिनि, मादनियात सभु तव्हां वटि आहिनि, यानी तव्हां वटि कहिड़ी शइ न आहे मूंखे ॿुधायो। आउं दुबई वियुसि, जेके बि फल फ्रूट तव्हां ॾिसो था, हेॾो वॾो सूफ़ हो, अंब जेको असांजो सिंधड़ी आहे उहो, उन खां बि वॾा अंब उते मिलनि पिया, मूं खाधा, टके जो ज़ाइक़ो न हो। जेको ज़ाइक़ो तव्हांजे अंब में आहे, जेको ज़ाइक़ो तव्हांजे सूफ़ में आहे, त तव्हांखे धणी एॾो मालो माल कयो आहे, असां पंहिंजो पाण खे मालामाल कयूं था। ॻाल्हि सॼी इहा आहे जेका खुली, दिस वी कॉल इन इंग्लिश ओपन सीक्रेट। मईशत छो ख़राबु आहे? कंहिं कई आहे? हुकुमराननि कई आहे। अॼु ताईं जेके बि आया आहिनि उन्हनि मईशत पंहिंजे हथनि सां ख़राबु कई आहे, पाण खे दौलतमंद कयो आहे, मुल्क खे ग़रीब कयो। हींअर मां गुज़िरियल दफ़े बि हिते इहा ॻाल्हि कई त जेका बजट तव्हां ॾियो था सॼी ओधर जी आहे, तव्हां वटि त टको बि कोन्हे। जेके बि बजट जा तव्हां अंग अखर ॿुधो था, इहे सभु अरबे रुपया तव्हांखे ओधर मिलंदी, उन मां तव्हां अवाम खे ॾींदव। तव्हां वटि त अवाम खे ॼण खां जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि जूं पघारूं बि कोन्हनि। त जॾहिं असां अहिड़ी लुटफुर में शामिलु रहंदासीं, ऐं मूं तव्हांखे अर्ज़ु कयो त एतिरनि हाउसिस जा एॾा वॾा ख़र्च हूंदा, त पोइ मईशत ख़राबु न थींदी त सुठी थींदी भला। डायरेक्ट इनडायरेक्ट टैक्सिस हणी जेको तव्हां पैसो गॾु था कयो, ज़कात जो पैसो जेको तव्हां गॾु था कयो, अच्छा ग़रीबनि लाइ जेके तव्हां प्रोग्राम्स रखो था, उन्हनि जो इस्तेमालु कीअं थो थिए? मां हिकिड़ो MPA MNA आहियां, मूंखे ॾिनो त बाबा 1000 हे मशीनूं आहिनि, सिलाई जूं मशीनूं तव्हां औरतुनि में ॾियो, उन मां बाबा 500 ते त मुंहिंजो हक़ु आहे, यानी इहो मुंहिंजो हक़ु आहे। उहे 500 त मां मार्केट में विकिणी ईंदुसि, बाक़ी रहियूं 500 उहे पंहिंजनि ग़रीब गुरबनि माइटनि में उन्हनि खे घुराईंदुसि, फ़ोटू कढाईंदुसि, विराईंदुसि। त हीअ का नई ॻाल्हि न आहे जेका मां ॿुधायां थो। त छो आहे? उनजा सबब आहिनि। त मईशत ख़राबु छो आहे? उनजा इहे खुला सबब आहिनि। अच्छा, छो नथी ठीकु थिए? उनजा बि खुला सबब आहिनि। जंहिं ॾींहुं असां सादगी अख़्तियार कई, पंहिंजे ख़र्चनि में कटौती आंदी, हिन वॾियुनि वॾियुनि गाॾियुनि ऐं प्रोटोकॉल्स खे ख़तमु कयोसीं, असां ग़रीब अवाम जा हुकुमरान आहियूं, असांखे ग़रीब लॻणु घुरिजे न। असांखे त एॾी आकड़ आहे जो बसि होस्टेस खे थप्पू हणी, माई खे थप्पू हणी मारे थी विझे, पोलिंग ऑफिसर खे थप्पू था हणी कढूं, छो त असां बादशाह आहियूं, हिन मुल्क जा बादशाह आहियूं। जॾहिं त यू आर सर्वेंट ऑफ द पीपल,
पर ये केर समझे ये ॻाल्हि। प्रोग्राम जो सिलसिलो जारी रहंदो। ब्रेक जो वक़्तु थियो आहे नाज़रीन, वक़्तु थियो आहे ब्रेक जो, वठूं था ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। अच्छा प्रोफेसर साहब, आख़िर में अचूं था बिजली ते। जॾहिं त लोड शेडिंग हिन मुल्क जो बदतरीन मसलो रहियो आहे, छो त जेकॾहिं ॾिठो वञे त जेके नंढा नंढा इलाइक़ा आहिनि, ॿेराड़ी जा इलाइक़ा आहिनि, उते त 19 कलाक बिजली हुजे ई कोन थी, माण्हू अज़ाब में गुज़ारनि था। ऐं हुकूमत जूं दावाऊं, इन खां गुज़िरियल हुकूमत बि दावाऊं कंदी रही त असां बसि गवर्नमेंट हुकूमत में ईंदासीं, लोड शेडिंग जो अज़ाब ख़तमु थींदो। आख़िर में वज़ीर माफ़ी वठी हलिया था वञनि पिया। नई हुकूमत बि इहा ई ॻाल्हि कई त जल्द अवाम खे ख़ुशख़बरी मिलंदी, जॾहिं त पाणी ऐं बिजली जे वफ़ाक़ी वज़ीर ख़्वाजा आसिफ़ जो बयानु आयो आहे त 3 सालनि ताईं लोड शेडिंग में घटिताई मुमकिन नाहे। पहिरियां वारा वाइदा छो नथा ॾेखारिया वञनि टीवी ते? तव्हां हीअं चयो, हाणे हीअं चयो। मां हिकिड़ो अर्ज़ु थो रखां सॼी मीडिया लाइ, त तव्हां हीअं चयो, हाणे हीअं चओ था, छो? बसि क्वेश्चन मार्क छो? न सिर्फ़ु तव्हांखे मां हिकिड़ी ॿी ख़ुशख़बरी ॾियां बिजली लाइ। पहिरीं मां इन ते अर्ज़ु कयां त बिजली आहे छा। माण्हूअ जो जियापो साह सां आहे न, उहो साह बिजली जे मार्फत खॼे थो। सिंध, पंजाब, सरहद, बलोचिस्तान, जिते एक्सट्रीम गर्मी आहे, 40 खां 50 डिग्री सेंटीग्रेड हले थो, या मां ग़लति ॻाल्हायां? न सही था चओ तव्हां। उते साह असां पखे सां खणंदासीं, जिते असां ॿाहिरि नथा निकिरी सघूं। न सिर्फ़ु उहो पखो बंदि आहे कलाकनि ताईं, पर उहो ख़ुशख़बरी अवाम ॾाढो ख़ुशि थींदो इहा ॻाल्हि ॿुधी त बिजली महांगी बि थी वई अथव। यानी बिजली बि न ॾींदासीं, ऐं जेका ॾींदासीं उहा महांगी बि कंदासीं। 16 कलाक बिजली बंदि आहे ऐं 1.5 बिल तव्हांखे मिलंदो। ॿियो तव्हांखे छा घुरिजे? अयाशी कयो। बिजली का आम ज़रूरत न आहे। मां चयो त हीउ साह जो नैमुल बदल आहे। तव्हांजी कहिड़ी शइ आहे जेका बिजली खां सवा थी हले? कपिड़ा इस्त्री करे सघंदव? पाणी जो मोटर हलाए सघंदव? अच्छा, पाणी पीअण खां आणे सघंदव? मानीअ लाइ पाणी आणे सघंदव? वेझंदव किथां? मक़सदु चवण जो इहो आहे त हींअर असां टोटली डिपेंडेंट आहियूं जंहिं शइ ते, उहा बिजली आहे। ऐं अहिड़े मौसम में जिते माण्हू साह खणण खां बेचैन आहे, घबराए थो, उते जेकॾहिं बिजली बंदि हुजे, ऐं ख़ासि करे जिते पकियूं जॻहियूं आहिनि, अॼुकल्ह त असांजे नंढनि शहरनि में बि पकियूं जॻहियूं सीमेंट जूं थी वियूं आहिनि, उते त ईअं आहे जीअं कंहिं टांडनि ते विहारजे कंहिंखे, अहिड़ो हशर आहे। उहे तपनि थियूं जॾहिं भितियूं। ऐं जेके फ्लैट लाइफ में रहनि था ऐं टॉप फ्लोर ते रहनि था या ग्राउंड फ्लोर ते रहनि था, उन्हनि वटि जॾहिं बिजली वञे थी, जिन जा वेस्ट ओपन घर न आहिनि कराची में बि, उन्हनि सां जेको हशर आहे न, उहो रब थो ॼाणे या हू पाण था ॼाणे। त वॾी सफ़रिंग आहे माण्हू जी बिजली। राति जो तव्हां कमु न करे सघो। तव्हां तालीम याफ़्ता आहियो, तव्हां इम्तिहान ॾियो था, छा ते ॾींदो? बिजली हली थी वञे। ऐं मोटण जो फ़िलहाल कोई बि तव्हांखे आसरो कोन्हे को। प्लस राति थी त बाबा मां ही कोर्सिस राति जो करे वठंदुमि, त राति जो सिर्फ़ु 4 कलाक बिजली बंदि थींदी आहे। हाणे माण्हू वञे काॾे? ॾींहं जो गर्मी में तंग आहे जी। तव्हां कमु कयो त पघर थो वहे, सॼा पेजिस ख़राब था थी वञनि। छो त हर माण्हू जनरेटर या यूपीएस त अफोर्ड नथो करे। इन ते ॻाल्हाइण त वरी अजीब क़िस्म जी ॻाल्हि आहे। त जेकॾहिं हे त उहा ई ॻाल्हि आहे त रूस जे ज़ार जे दौर में जॾहिं माण्हू ॿाहिरि निकिरी आया, तमामु बुखिया नंगा, कतारूं ठाहे, त राणी पुछो त बाबा हे ॿाहिरि माण्हू छो वेठा आहिनि? थालियूं खयूं वेठा आहिनि, कटोरा खयूं वेठा आहिनि। चई बाबा हिननि खे मानी नथी मिले। चई पोइ कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे, केक वठी खाइनि। हाणे राणी खे कहिड़ी ख़बर? रियली थो चवां त असांजा हुकुमरान बि ईअं चवंदा। चओ त मां तव्हांखे हिन जा लफ़्ज़ ॿुधायां। परवेज़ मुशर्रफ साहिब खे चऊं साईं दालियूं महांगियूं थी वियूं आहिनि। चई पोइ मुर्गी खाओ न, मुर्गी सस्ती आहे। त कहिड़ा वरी ॿिया पोल खोलिया। त चवण जो मतिलबु आहे त हिननि हुकुमराननि खे उहा ख़बर नथी पए त अवाम जीए कीअं थो, हू जीअण खां कहिड़ा वस थो करे, ऐं तव्हां हुननि जो जिया पे निड़ीअ ते न हो, जंहिंखे चइबो आहे निड़ीअ ते न था ॾियो तव्हां। अच्छा, जेकॾहिं बिजली हिकिड़ो त महांगी, ॿियो त बिजली अणलभ थी वई आहे, उनखां पोइ महांगी बि हुजे, इन सां सनतूं बि जेके बंदि थियूं थियनि, जेके फैक्ट्रियूं आहिनि जिते माण्हू कमु था कनि, हज़ारे माण्हू इन सां बेरोज़गार बि थिया आहिनि, सनतूं बंदि थी वियूं आहिनि, इंडस्ट्रीज़ हितां शिफ्ट पियूं थियनि, ख़तमु थी वियूं आहिनि। इन ते बि इन जो तव्हां सम्झो था केतिरो इफेक्ट पए थो? तमामु घणो। छा आहे त इक़्तिसादी के लॉज़ के रूल्स थियनि था, सप्लाई डिमांड्स थिया।
कराची जी वॾे में वॾी इंडस्ट्री शिफ्ट थी वई पंजाब। हिते भत्ताखोरी, लॉ एंड ऑर्डर मसइलो। टियों नंबर वॾे में वॾो मसइलो बिजली। पैदावार थिए किथां? अच्छा, जेकी बि थोरी बिजली मिले थी उन में जेकॾहिं को माण्हू पैदावार करे थो त उनजे मथां चिठी थी अचे त बाबा 10 लख रुपया असांखे ॾे। उहो पाण ई 10 लख नथो कमाए, छा लाइ त उनखे बिजली नथी मिले पई। मज़ूरनि जी मज़ूरी महांगी थींदी थी वञे हुनजे लाइ। नतीजे में उहो ॿाहिरि शिफ्ट थो करे। ऐं मां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे, ऐं दुकानदार ऐं ताजर हिनखे चङी तरह सपोर्ट कंदा, त माण्हू ॻोठनि मां सीट जी मुल्तान ऐं लाहौर वञनि था उहो सामान वठणु जेको कराची मां वठणु ईंदा। त नतीजे में हुनजो ट्रेवल ख़र्चु वधियो न, उहा शइ वधाईंदो। त इन सभिनी शयुनि सां गॾियल वरी बि माण्हू जे मथां ई बोझ पवंदो। जेकॾहिं का शइ घटि आहे, मूं चयो त सप्लाई डिमांड वारी ॻाल्हि आहे, त जेकॾहिं का शइ घटिजी थी वञे त उनजी क़ीमत वधी वेंदी। छा लाइ त पैदावार आहे कोन, छा लाइ त कारखाना बंदि आहिनि। त इन जो जेको बार आहे उहो बि वरी अवाम ते पवंदो। ऐं नतीजे में जेको अवाम अवल ई उनजी जेका चेल आहे उहा चिॿी आहे, उहा अञा हेठि वेहिजी वेंदी। त हिननि सभिनी शयुनि ते असांजो मक़सदु सिर्फ़ु तनक़ीद बराए तनक़ीद न आहे, असांजो मक़सदु तनक़ीद बराए इस्लाह आहे। ऐं हुकूमत पंहिंजे ॿोड़े कन खे छॾे सही कन सां असांजी ॻाल्हि ॿुधे ऐं अवाम जे लाइ रिलीफ ॾे, जंहिंसां हू वाइदा करे आया आहिनि ऐं जंहिंजी ख़िदमत करण खां हू उन्हनि कुर्सियुनि ते वेठा आहिनि। सिधी ॻाल्हि आहे। हा, अच्छा, बिजली खोड़ सारा मज़दूर आहिनि जेके मुख़्तलिफ़ फैक्ट्रियुनि में, कारखाननि में ॾिहाड़ी ते कमु कंदा, हज़ारनि जी तादाद में। खोड़ सारियूं फैक्ट्रियूं, कारखाना बंदि थी विया आहिनि, हितां शिफ्ट थी विया आहिनि। त उहे माण्हू हाणे जेके बेरोज़गार थी वेठा आहिनि, रोज़ मज़दूरी मिलण जे आसरे ते वेठा हूंदा आहिनि, उहो तव्हां सम्झो था त जेके वरी अघु वधिया आहिनि वेतर उहे अञा पोइते थी वेंदा? यकीनन। देखो, अंग्रेज़ी में असां हिकिड़ी लाइन चवंदा आहियूं, हायरिंग ऐं फायरिंग। हायरिंग जो मतिलबु आहे त तव्हां पघार ते के माण्हू नौकरियूं ॾियो, उन्हनि खे आणियो। फायरिंग चवंदा आहियूं उन्हनि खे कढी छॾियो त बाबा असां वसीला कोन्हनि। नंढड़ी कैपेसिटी में जिन बि माण्हुनि जी असां जिते बि सिफ़ारिश कई आहे त बाबा ही डिज़र्विंग माण्हू आहे, ही ग़रीब माण्हू आहे, हिन जी जेका असां ज़रूरत आहे तव्हां हिनखे नौकरी सां लॻायो, त जवाबु इहो मिलंदो आहे साईं अखियुनि ते, पर असां फायरिंग जे एज में आहियूं, हायरिंग जे एज में न आहियूं, इंक्लूडिंग तव्हां ते मीडिया ताईं। त जिते बि असां वञूं था इन जो नतीजो छा आहे, ईअं छो आहे? त ॻाल्हि इहा ई आहे त नतीजा इहे ई निकिरंदा जेके शयूं असांखे हुकूमत हींअर सप्लाई करे थी, उनजो नतीजो इहो निकिरंदो त हर शइ बंदि थींदी वेंदी। बंदि थींदी वेंदी त माना असां जेके माण्हू वेठा आहिनि उन्हनि खे कढंदासीं। तव्हां जेकर फिगर्स ॾिसो त हज़ारे माण्हू मुख़्तलिफ़ हंधनि तां निकिरी चुका आहिनि। उहे पंहिंजे गिचनि में रोटियूं विझी रोडनि ते सुम्हनि था, मथो पिटनि था, दाहूं कनि था। मूंखे ख़बर न आहे त हीअ कंहिंजे लाइ कनि था। कंहिंजे कन ते जूं बि नथी हले पई त हे माण्हू उन्हनि जे मथां वाटर कैन्स विझा था वञनि, लाठी चार्ज कयो थो वञे, गैस जा शेल त मरो वञी घर में, हिते असांखे छो था ॿुधायो? त हीअ बेरहमी आहे। अच्छा, बिजली बंदि थियण सां हिकिड़ो ॿियो बि वॾो आवाम जे लाइ मसइलो थिए थो, पाणीअ जो। पाणी जो मसइलो थिए थो, बिजली न आहे त पाणी नथो अचे। इन ते ॻाल्हाए चुकुमि त बिजली ते असां सॼी ज़िंदगी डिपेंड थी करे, सॼी मोटर तव्हांजो बिजली सां हलंदो। बिजली बंदि सां सभ खां वॾी जेका असांजे हिन कराची जे हवाले सां ॾिसूं, जेका ऊंदहि थिए थी, तव्हां पंहिंजे फ्लैट तां नथा पहुची सघो, घर मां ॿिए कमरे तां नथा पहुची सघो। माण्हूअ जे गर्मीअ में जेको साह वञे थो, बिजली न हुजण जे करे जेके मरीज़ आहिनि, मरीज़ मरियो वञनि था। ऑपरेशन थिएटर्स में बिजलियूं बंदि थी वञनि, ॻोठनि में जेके ऑपरेशन्स थियनि था। हर नंढड़ी अस्पताल, नंढड़ो हेल्थ यूनिट वॾे क़िस्म जा जनरेटर अफोर्ड कोन थो करे सघे। हाणे सोचो त ऑपरेशन थींदे जॾहिं बिजली बंदि थी वञे त कहिड़ो हशर थींदो, मरीज़ खुलियो पियो आहे। साॻे नमूने सां जिन खे उबस आई आहे, अहिड़ा घणा मसइला आहिनि। पाणी टोटली डिपेंड थो करे। ॿियो त छॾियो, पाणी जेको तव्हां हिते कराची में आणियो था उहो बि बिजली जे थ्रू अचे थो न। तव्हांजे घर जो मोटर त भली न हले, पर ख़ुदि पाणी तव्हांजे बिजली जे थ्रू अचे थो न पियो। त उहो अच्छा, पाणीअ मां बिजली पैदा थिए थी, वरी पाणी जी बि खोट आहे। हर लिहाज़ खां असां वसाइलनि जे घटिताईअ जो शिकार आहियूं ऐं नतीजे में वर्स्ट सफ़रर छा आहे, ग़रीब आहे, आम माण्हू आहे। छा त जंहिं वटि दुंकीअ में दाणा आहिनि न,
उहो त इहे जनरेटरुनि लाइ हर क़िस्म जी शइ मौजूदु आहे यूपीएस अफोर्ड करे सघे थो पंहिंजी ज़िंदगी खे बहितर करे सघे थो उहो वॾा जनरेटर हलाए इस्त्री बि करे सघे थो हा असांजो विचो माण्हू वीचारो त केतिरा भेरा मां ॾिठो आहे त ऑफिस में नथा पहुचनि बाबा कल्ह छो न आहे साईं बिजली कोन आई कपिड़ा इस्त्री किथां मां कयां अच्छा पाणी कोन हो वेझां किथां मां शेव किथां कयां त हीअ रियल कहाणियूं आहिनि जेके माण्हू जूं मां तव्हांखे ॿुधायां थो त हीअ अवाम जी सभ खां बेसिक ज़रूरत आहे त बिजली ते टॉप प्रायोरिटी ॾेई हिननि पाण चयो त असां सभ खां पहिरीं ॿियो कमु न कंदासीं बिजली जो कमु कंदासीं ऐं 3 महीननि जे अंदरि असां हिन बुरहान खे ख़तमु कंदासीं हाणे मसाला चवनि था त 3 सालनि ताईं नालो न खणो सही वॾी महिरबानी अवां प्रोग्राम जो टाइम ख़त्म थो थिए तव्हां टाइम कढी प्रोग्राम में आया नाज़रीन अॼोके प्रोग्राम जो वक़्तु हिते ख़त्म थो थिए सुभाणे ताईं ॾींदा इजाज़त अल्लाह वाहे